अस्सलाम वालेकुम। मैं हूं डॉक्टर अबूबकर भुट्टा। एक्नी का मसला या ब्लैक हेड्स का मसला बहुत कॉमन मसला है। ये अमूमन नौजवान लड़कों और लड़कियों में देखने में आता है। तो इसके लिए इसको ठीक करने के लिए बहुत से लोग ओवर द काउंटर और बाज़ार से महंगी प्रोडक्ट्स यूज़ कर रहे होते हैं। आज हम ऐसी 8 बातें देखते हैं जो आप घर में आजमा के उनको ठीक रख सकते हैं और आप इस मसले से बाकी ज़िंदगी के लिए छुटकारा पा सकते हैं। तो ब्लैक हेड्स बनते क्यों हैं? ये दरअसल हमारे मुंह के ऊपर सुराख होते हैं छोटे छोटे, जिनके अंदर से पसीना निकलता है या हमारा सीबम निकलता है, जिसको हम जिस्म का ऑयल कहते हैं। तो जब ऑयल की रेगुलेशन ख़राब होती है, वो ख़राब क्यों होती है? वो हार्मोन्स की वजह से होती है। जब प्यूबर्टी करीब आती है, यानी बुलूगत का ज़माना होता है लड़कों में और लड़कियों में, तो कुछ हार्मोन्स बढ़ जाते हैं और कुछ हार्मोन्स कम हो जाते हैं। तो ये जो ऑयल पैदा होता है जिस्म से, जिसे सीबम कहते हैं, ये इसकी प्रोडक्शन ज़्यादा हो जाती है। तो ये इन सुराखों को बंद करना शुरू कर देता है, गाढ़ा होना शुरू हो जाता है, जिसकी वजह से वहाँ पर बैक्टीरिया, मट्टी, डर्ट वगैरह ये सारी चीज़ें वहाँ ट्रैप होती हैं। तो हमारे सुराख बंद हो जाते हैं। जब ये चीज़ें बंद होती हैं तो इनमें इन्फेक्शन हो जाता है, जिसको हम वाइट हेड और फिर ब्लैक हेड कहते हैं। तो ब्लैक हेड्स को रिमूव करने के लिए 8 ऐसी बातें जो आपको जहन में रखना बड़ा ज़रूरी है। सबसे पहले ये है कि आपने इसको अच्छी तरह से क्लींस करना है। इसका मतलब ये है कि आपने सिर्फ मुंह को धोना नहीं है, इसको थॉरोली अच्छी तरह से सुबह शाम, ख़ास तौर पे कोई भी ऐसी एक्टिविटी करने के बाद जिसके अंदर आपको पसीना आता हो, एक्सरसाइज, वॉक, घर का कोई काम करने के बाद आपने अच्छी तरह से धोना है। आपने चेहरे को बहुत ज़्यादा रब नहीं करना। बाज़ लोग कोई भी जो फेस वाश होता है वो इतने ज़ोर से अप्लाई करते हैं कि उनके जो रेडनेस आ जाती है, तो इसका मतलब है कि आपकी जिल्द स्ट्रिप हो रही है, यानी उतर रही है। ये भी एक नुकसानदेह बात है। इसके अलावा आपने अपने जो पिलो होता है सराहना, उसको रेगुलरली वाश करना है। हफ्ते में आप एक दफ़ा उसको कम से कम ज़रूर वाश कर लीजिए। दूसरे नंबर पे आप जो चीज़ आज़मा सकते हैं वो पोर स्ट्रिप्स होती हैं। पोर स्ट्रिप्स का मकसद ये होता है कि ये आपके जो ब्लैक हेड होते हैं इनको इनसे रिमूव किया जाता है। लेकिन ये बात जहन में रखने वाली है कि ये आर्जी तौर पे तो आपके जो ब्लैक हेड हैं उनसे आपको छुटकारा देगी, यानी जो इस वक्त बने हुए हैं ये उससे ठीक हो जाएंगे। लेकिन जो बन रहे हैं या बनेंगे, ये वो उसको ठीक नहीं करेगा, क्योंकि वो बन रहे हैं ऑयल की रेगुलेशन की वजह से। ऑयल ज़्यादा पैदा हो रहा है जिसकी वजह से ये वाले सुराख बंद हो रहे हैं। तो जब तक ऑयल ठीक नहीं होगा तो ये वाले हमारे ब्लैक हेड हैं ये ठीक नहीं होंगे। स्ट्रिप्स आप यूज़ कर सकते हैं, लेकिन आपने इसको जेंटली इस्तेमाल करना है। आप बहुत ज़्यादा अगर इसको इस्तेमाल करते हैं तो बाज़ औक़ात जो आपके हेयर फॉलिकल्स हैं और आपकी जो स्किन है वो भी इससे डैमेज हो जाती है। तीसरे नंबर पे बहुत से लोग ट्रॉपिकल एरियाज़ में रह रहे होते हैं, यानी सूरज के करीब रहते हैं, तो उनको सन स्क्रीन्स की ज़रूरत पड़ती है। ये क्या होती हैं? ये हमारे रोशनी के अंदर अल्ट्रावायलेट रेडिएशंस आ रही होती हैं। अल्ट्रावायलेट रेडिएशन UVA और B होती हैं, जिनकी वजह से बाज़ औक़ात आपने ऐसा देखा हो कि आप हाइकिंग के लिए या आप सैर व तफरीह के लिए किसी सियाहती मुकाम पे गए हैं, तो वापसी के ऊपर आपका चेहरा रेड हो जाता है, बाज़ लोगों का ब्लैक हो जाता है और वो इफ़ेक्ट 2-3 हफ़्ते रहता है। तो ये UV लाइट्स का इफ़ेक्ट होता है। इससे जिल्द को प्रोटेक्ट करने के लिए लोग सन स्क्रीन अप्लाई करते हैं। सन स्क्रीन वाइट कलर की होती है। बाज़ खिलाड़ी भी हमें खेल के दौरान अप्लाई करते हुए महसूस होते हैं और बहुत से लोग जो बाहर हाइकिंग के लिए, घूमने फिरने के लिए जाते हैं, वो भी अप्लाई करते हैं। तो ये सन स्क्रीन आपकी ऑयल फ्री होनी चाहिए। अगर आप यूज़ करते हैं और आप का यूज़ करने का प्लान है, तो आपने हमेशा उसके प्रोडक्ट को रिव्यू करना है, पहले देखना पड़ना है कि उसके अंदर ऑयल शामिल नहीं होना चाहिए। ऑयल फ्री UV सनस्क्रीन्स मिल जाती हैं, वो आपने यूज़ करनी है। चौथे नंबर के ऊपर आपने क्ले मास्क इस्तेमाल कर सकते हैं घर के अंदर। सदियों से ये एक ऐसा आजमूदा और ज़बरदस्त नुस्खा है कि ये मट्टी के अंदर जज़ब करने की सलाहियत होती है। जब आप क्ले मास्क अप्लाई करते हैं तो जो आपके चेहरे के ऊपर टॉक्सिन होते हैं, मट्टी होती है, जरासीम होते हैं, वो उनको आहिस्ता आहिस्ता जज़ब कर लेती है। इसके अंदर ये सलाहियत होती है कि ये वो आहिस्ता आहिस्ता जज़ब करती है। तो जैसे ही आपके सुराखों वाली, पोर्स वाली मट्टी, बैक्टीरिया जो उसके अंदर जमे होते हैं, ऑयल, वो निकलता है, तो आपके पोर्स ठीक होना शुरू हो जाते हैं, वो हील करना शुरू कर देते हैं। इसके बाद आपने चारकोल मास्क अप्लाई कर सकते हैं। आप चारकोल के अंदर ये सलाहियत होती है कि ये भी चीज़ों को जज़ब करता है। जब एमरजेंसीज़ में कोई पॉइजनिंग का केस आता है तो उसके मैदे को वाश करने के बाद हम चारकोल उसके मैदे के अंदर डाल देते हैं। ये 2 से 3 घंटे उसके अंदर रहता है और वहाँ पर जो बचे हुए टॉक्सिन्स होते हैं ये उनको जज़ब कर लेता है। इसके अंदर ये वाली ज़बरदस्त सलाहियत होती है। तो चारकोल जो मास्क है वो आप अपने चेहरे पे अप्लाई कर सकते हैं। ये वहाँ से बैक्टीरिया को, डर्ट को, टॉक्सिन्स को एब्जॉर्ब करता है और आपके पोर्स को खोल देता है।
یہ آپ جینٹلی اپلائی کر سکتے ہیں، لیکن اس کو اپلائی کرنے سے پہلے آپ نے اس کا اسکن ٹیسٹ ضرور کر لینا ہے کہ کہیں اس سے آپ کو الرجی تو نہیں ہے۔ اس کا کیا طریقہ ہوتا ہے، وہ آپ نے تھوڑی سی اسکن کے اوپر، ہاتھ کے اوپر یا کہیں چہرے کے اوپر تھوڑا سا لگا کے ایک سکے کے برابر آپ نے اپلائی کرنا ہوتا ہے اور ویٹ کرنا ہوتا ہے۔ اگر وہاں پر کوئی ریڈنس ہو، کوئی فلیئر بن جائے، کوئی گول نشان بن جائے، تب آپ نے چارکول ماسک ہے وہ اپلائی نہیں کرنا۔ چھٹے نمبر کے اوپر ایک پروسیس ہوتا ہے پورز کو کھولنے کے لیے، اس کو ہم ایکسفولیشن کہتے ہیں۔ اس میں دراصل ہوتا یہ ہے کہ آپ کیمیکل اپلائی کرتے ہیں، جو آپ کی جو ڈیڈ سکن ہوتی ہے اور جو جن چیزوں نے آپ کے پورز کو، سوراخوں کو بند کیا ہوتا ہے، وہ اتر جاتی ہیں تو آپ کے پورز کھل جاتے ہیں۔ ان میں ہمارے پاس الفا ہائیڈروکسی ایسڈ اور بیٹا ہائیڈروکسی ایسڈز ہوتے ہیں۔ الفا ہائیڈروکسی ایسڈز آپ کی جو اوپر والی ڈیڈ سکن ہوتی ہے اس کو توڑتے ہیں، اس کو ہٹاتے ہیں۔ بیٹا ہائیڈروکسی ایسڈ جو ہوتے ہیں وہ پھر پینیٹریٹ کرتے ہیں، اندر آپ کے پورس میں جاتے ہیں، وہاں پر وہ جو آئل پڑا ہوتا ہے، جو مٹی ہوتی ہے، بیکٹیریا ہوتے ہیں، ان کو نرم کرتا ہے اور ان کو نکال کے باہر کرتا ہے، جس کی وجہ سے آپ کے پورس کھل جاتے ہیں۔ 7ویں نمبر پہ آپ ٹاپیکل ریٹینوئڈز یوز کر سکتے ہیں۔ یہ دراصل وائٹامن اے ہوتا ہے اور یہ جلد کے لیے سب سے زبردست وائٹامن ہے۔ یہ ایجنگ سے آپ کو محفوظ رکھتا ہے، یہ آپ کے سیلز کے ٹرن اوور کو بڑھاتا ہے، جس کی وجہ سے آپ کی جو فریش جلد ہے وہ جلدی آ جاتی ہے۔ تو یہ آپ اوپر اپلائی کر سکتے ہیں۔ یہ بہت سی شیپس میں، بہت سی شکلوں میں ہمیں اویلیبل ہے، جیل کی شکل میں، لوشن کی شکل میں، اس کے علاوہ کریم کی شکل میں۔ تو آپ کوئی بھی ریٹینوئڈ اچھا سا مارکیٹ سے خرید کے اس کو آپ اپلائی کر سکتے ہیں۔ تو میں برانڈ یہاں مینشن نہیں کروں گا، لیکن آپ کوئی بھی اچھا سا اوور دی کاؤنٹر خرید کے اس کو استعمال کر سکتے ہیں۔ اور لاسٹ کے اوپر آپ سیلیسائلک ایسڈ جیل استعمال کر سکتے ہیں۔ یہ آپ کی کیراٹن جو ہوتی ہے اس کو ڈیزالو کرتے ہیں۔ کیراٹن آپ کی لاسٹ لیئر ہوتی ہے جو سب سے آخر پہ ہوتی ہے، وہ اصل رکاوٹ کر رہی ہوتی ہے آپ کے پورز کے کھلنے میں۔ تو جب کیراٹن آپ کی ڈیزالو ہوتی ہے، ختم ہوتی ہے، تو آپ کے پورز کھلتے ہیں اور باقی جو آپ پھر دوائیں اپلائی کرتے ہیں وہ اندر تک ان کو رسائی ہوتی ہے اور وہ پھر اپنا فنکشن کرتی ہیں اور آپ کے پورز کو ہیل بھی کرتی ہیں اور کھلتی بھی ہیں۔ لیکن آپ نے کوشش کرنی ہے کہ جو سیلیسائلک ایسڈ ہے وہ آپ نے صرف افیکٹڈ پلیسز پہ استعمال کرنا ہے، آپ نے پورے جسم پہ استعمال نہیں کرنا، ورنہ اس کی ٹاکسیسٹی بھی دیکھنے میں آتی ہے۔ اس کے علاوہ کچھ جو جنرل میئرز ہیں جو آپ اپلائی کر سکتے ہیں، آپ اپنے چہرے کو، خاص طور پہ اپنے چہرے کو روزانہ دھوئیے، اپنے سرہانے کو ہفتے میں کم سے کم ایک دفعہ ضرور دھوئیں۔ اس کے علاوہ ایکسرسائز کے بعد آپ نے اپنے چہرے کو ڈرائی کرنا ہے۔ اپنے چہرے کے لیے 1 سے 2 قسم کے پروڈکٹس رکھیں، بہت زیادہ یوز نہ کریں، بار بار تبدیل نہ کریں، یہ بھی آپ کے جو بلیک ہیڈ ہیں ان کو بڑھا دیتا ہے۔ اس کے علاوہ آپ اسپائسی چیزوں سے پرہیز کریں، یہ آپ کے آئل کی پروڈکشن کو بڑھا دیتے ہیں۔ یہ والا جو 7 سے 12 سال کا عمر کا حصہ ہوتا ہے، یہ آئل بہت زیادہ اس میں پروڈیوس ہوتا ہے ہمارے پورے جسم میں، تو یہ پرون ہوتا ہے، اس میں آپ نے ایکسرسائز کرنی ہوتی ہے، پانی کا زیادہ استعمال کرنا ہوتا ہے، سبزیوں کا زیادہ استعمال کرنا ہوتا ہے، اور باہر کی جو چیزیں ہوتی ہیں ان سے آپ نے پرہیز کرنا ہوتا ہے۔ اگر یہ ویڈیو آپ کو کسی حوالے سے بھی ہیلپ فل لگتی ہے تو اپنے دوستوں کے ساتھ ضرور شیئر کیجیے۔ ایسی ویڈیوز کے لیے اس چینل کو سبسکرائب کریں۔ اپنوں کا، اپنی صحت کا بہت سا خیال رکھیں، مجھے دعاؤں میں یاد رکھیں۔ اللہ حافظ۔